है ना आ गोटे क्वेश्चन आ गोटे प्रश्न प्रश्नर उत्तर दब कौ जीव एमती अच्छी पाटे चले कौ जीव एमती अच्छी पाटे चले कह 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 इे इे कह कौ जीव एमती अच्छी पाटे चले कह जल्दी टाइम सरीगला गोटे मिनिट भितर कहले तुमको कौ जीव एमती अच्छी बेक ना कहीपर कहीपर तो निश्चय कमेंट माध्यम जनइबे कौ जीव पाटे चले कौ जीवर बेक ना चलो।